વડોદરા સમસ્ત જૈન સંઘના અગ્રણીઓ દ્વારા કલેક્ટરને આવેદનપત્ર આપી રજૂઆત કરી હતી પાવાગઢ મહાકાળી મંદિરના જૂના પગથિયાની બાજુમાં સ્થાપિત કરાયેલી પાંચસો વર્ષ જૂની જૈનોના તીર્થંકર ભગવાન નેમિનાથ સહિત પ્રતિમાઓને પાવાગઢની મહાકાળી મંદિર ટ્રસ્ટ દ્વારા કાઢી લેવામાં આવતા સમગ્ર જૈન સમાજમાં તેના ઘેરા પ્રત્યાઘાતો પડ્યા છે આ અંગે આવેદનો અપાઈ રહ્યા છે જે અંતર્ગત વડોદરામાં પણ આવેદનપત્ર સુપ્રત કરાયું હતું પાવાગઢમાં જૈન તીર્થંકર ભગવાન નેમિના સહિતની પ્રતિમાઓને કાઢી લેવામાં આવતા જૈન સમાજમાં આક્રોશ જોવા મળી રહ્યો છે વડોદરા સમસ્ત જૈન સંઘના અગ્રણીઓ વડોદરાના કલેક્ટરના નિવાસસ્થાને પહોંચ્યા હતા કલેક્ટરને આવેદનપત્ર આપીને પ્રતિમાઓને પુનઃસ્થાપિત કરવામાં આવે અને આ કૃત્ય કરનારાઓ સામે કડક કાર્યવાહી કરવાની માંગણી કરી હતી છે આક્રોશમાં અને આક્રોશનું કારણ એ છે કે વારંવાર અમારા તીર્થો ઉપર હુમલા થઈ રહ્યા છે આની પહેલા પાલિતાણા થયું જુનાગઢ થયું સમરસિખર થયું ઇન્દોરમાં પણ થયું હમણાં અને આ પાછું કાલે પાવાગઢમાં અમારા નેમિનાથ ભગવાન બાવીસમાં તીર્થંકર કૃષ્ણ ભગવાનના કાકાના છોકરા થાય એમની મૂર્તિઓ તોડવામાં આવી એટલે અમારો જૈન સમાજ ખૂબ જ આક્રોશમાં છે અને પાછું પંદર દિવસ પહેલા કલેક્ટરને બધાને આવેદન આવ્યું છે ભાઈ આ બધું કૃત્ય થવાનું છે તો એ કલેક્ટરે આ આવેદનપત્ર અમારું માન્ય ના રાખ્યું અને કાલે કૃત્ય કરવામાં આવ્યું એટલે સહી સમાજ ખૂબ જ આક્રોશમાં છે હૃદયથી પોતાની લાગણીથી આ આક્રોશ બતાવે છે કારણ કે અમે હિંસામાં માનતા નથી અમે અહિંસકવાદી છે એટલા માટે અમે આજે કલેક્ટરશ્રીના નિવાસસ્થાને એમના આજે દસ વાગે એમને હવે આવેદન પત્ર છે કે આ મૂર્તિઓ ફરીને તે જ જગ્યા પર સ્થાપિત કરવામાં આવે જે ટ્રસ્ટે કામગીરી કરી છે એમને સસ્પેન્ડ કરવામાં આવે અને એમને એફઆરઆઈ ફાળવવામાં આવી એ અમારી માગણી છે જે પ્રમાણેની ઘટના બની દુઃખદ ઘટના છે આપની પ્રતિક્રિયા इसके अंदर प्रतिक्रिया यही है कि हमारे बाईसवें तीर्थंकर नेमीनाथ भगवान जो पूरा विश्व जैन अजैन वहाँ हमारी कुल देवियाँ हैं देवी देवताएँ तीर्थंकर हैं उस तीर्थंकरों की प्रतिमा को एक ही प्रतिमा नहीं सांसद प्रतिमा वहाँ पर उन प्रतिमाओं की दुर्दशा की है और कचरे के डब्बे के अंडल डाल दिया ये आस्था का केंद्र है और ये हमारे भगवान के तीर्थंकरों के साथ में अगर ऐसी स्थिति होगी तो वहाँ ट्रस्टी कहाँ थे मैनेजमेंट कहाँ था मैनेजर कहाँ थे इसके पीछे कोई शंका की बू भी आ रही है या इसके अंदर किसी का हाथ है अगर इसके अंदर समय समय आपके माध्यम से एक संदेश ये देना चाहूँगा कि समाज के अंदर जितने हमारे ट्रस्टीगण है जितनी जैन समाज है सकल संघ सकल संघ को वर्तमान समय में बाहर आना चाहिए साधु भगवान तो आ रहे हैं साधु भगवंतों की मर्यादा अपनी अपनी पर श्रावकों की की मर्यादा है कि वहाँ क्षेत्र में जाएँ वहाँ पर वार्तालाप करें खाली कच्ची रोटियां सेकने से मीडिया में आने से फ़ोटो किनारे से, से डेवलपमेंट नहीं होगा वहाँ हकीकत जानकारी को पहचानना जरूरी है हकीकत क्या राज्य था क्या कारण बने क्या स्थिति बनी और हम लोग जैन समाज बहुत कम है इतने कम संख्या में होने के बावजूद ही हमारे ऊपर ही ऐसे हमले क्यों हो रहे आपको बीच में पता बीच में संकेश्वर घट अरे सीकर जी की घटना घटी बीच में और घटना आई फिर में और घटना आई और पाली तरह हर क्षेत्र की घटनाएं घटती जा रही है और साथ साथ में दुखी की बात इसके साथ में आपने देखा होगा हैदराबाद संतों के साथ घटना घटी फिर साधु भगवान भरूच में पट्टों से मारा गया फिर जामनगर साधु भगवान पर ये कब तक चलेगा कब तक जैन समाज इसलिए बड़ौदा सकल संघ को हम तो यही कहना चाहते हैं कि आप कंधे से कंधा मिला के हमारे साथ चलो हम आपके साथ में जिन शासन की शोभा रक्षा करने के लिए ये हमारा धर्म है हमारा धर्म सिद्ध अधिकार है कि हम जैन शासन के लिए मर मिट जाए प्रगति कर जाए पर वहाँ बैठना पड़े तो बैठेंगे पर हम प्रदर्शनी उस शाद से नहीं करेंगे कि भगवान महावीर के माध्यम से जो मार्ग दिया है हिंसक घटनाओं पर हम ध्यान नहीं देते अहिंसा की पुजारी है अहिंसा का मार्ग दिया है और भगवान ने दिया जियो जी और जीने दो उस सम्मारक की लय को शांति वातावर दान करने से लिए हम बात करने के लिए भी सामने तैयार है सीएम साहब आएंगे तो उसके लिए भी तैयार है गृह मंत्रालय आएगा उसके लिए भी तैयार है और मैं पहुंच भी रहा हूं भारत सरकार के दो तीन दिन के बाद स्विवाह अल्पसंख्यक के जो मंत्री है वर्तमान में बिटू जी जो बने पंजाब से या जो भी बने तो मैं हम पहुँच भी रहे हैं वार्तालाप करेंगे और उस मुर्दे को जब तक कुर्सी ना हिले और जब तक जब तक हमको शांति नहीं होगी तब तक हमारे भगवान वापिस यथावत स्थान पर नहीं बैठेंगे अगर उनकी क्षमता नहीं है वो पूजा नहीं कर सकते प्रगति नहीं कर सकते तो हमारे सकल संघ के बड़ौदा के संघ के और अन्य सकल संघ के हाथों में भगवान देव वहाँ पर वयाव पूजा कार्य प्रगति रिकॉर्ड हर कार्य के लिए समाज तैयार है इसमें कोई दो दो राय की शंका नहीं है इले अति दुख हमारा आत्मा का हीरा है और हमारी तीर्थंकर भगवानों के साथ में अगर ये घटी तो आज सकल धर्मेंद्र पद्मावती संघ आचार्य भगवान जितने बड़ौदा संघ के अंदर हमारे नरेंद्र जी मैं तो नरेंद्र जी कहता हूँ नीले जी जो भी नाम है साधु भगवान जितने भी यहाँ पर एम सी ए जितने भी तो एक ही संदेश है कि हम आगे से आगे कंधा मिला के इसकी खोज पे जाएं और उसकी स्थापना वापिस यथापत वही हो ये तीन मैं आपको कहना चाहता अल्टीमेटम अल्टीमेटम तो हमें साधु भगवान दिल्कार हमने साधु तो ने समापन आवेदन पत्र देने के बाद